स्वाहा आचार्याः प्राणानायं प्रायचित्यर्घ्यं परिशेषणम् आद्यमन्यक्तुस्ता अनुदेवन्यक्तु स्वाहा सरस्वतीमन्यक्तुस्ता देवस्य विदुक्तशरीरे आवाकं कुरु राजा कुन्दस्यादि धूपदीप नैवेद्यादिकत्वा गुरुपतिर्विदम्बि पाठनम् Sangam Gurudodhikam Sirangam Subarodhato Abhyaya Sarvadevanam Bhuvoyam Pradhikrikyadam Madhapayam Rupanandarajamaneeyam Samarpayami Om Madhvadaradhadevatam Vishndavaraha Madhyena Sambhurihi Madhasamrudhi Madhakpattvahambadaha संयोजनम मदाजा ओम यज्ञेन यज्ञमयदं देवा देवनागं महिमानज्जन्ते भगोर्मे भात्यानन्द देवाः पापानि जन्मान्द्रकृतानि च विनश्यन्ति प्रदक्षिणपते पते शृङ्गारि शृङ्गे शृङ्गारि बिम्बे संयोजयामि कोळपडुगा संयोजयामि आरोहणादि पुरुषस्य ऐक्यं दत्त्वा आचार्याः पुण्यसमीपं कृत्वा बलिं मादाय बलिं दत्त्वा पूर्वे ब्रह्मणे स्वाहा पश्चिमे विष्णवे स्वाहा दक्षिणे रुद्राय स्वाहा उत्तरे नन्दाय स्वाहा पूर्वमध्यमेखलाय इन्द्रादित्यो स्वाहा अग्निमेखलाद्रेभ्ये स्वाहा अग्निशोमाभ्यां स्वाहा ऐक्यं दत्त्वा प्राणाय स्वाहा प्राणाय स्वाहा ध्यानाय स्वाहा ध्यानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा उत्तरं विसहस्रमादाय रक्षांकाराय त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् गुरुवारगवन्दनारुमर्त्यं क्षीयमामृतात् रक्षैमन्दरम् ॐ प्रदक्षामक्षत्रवद्वृत्तवृष्टियं दुष्टपौधुविदमुप्रवीरम् इन्द्रस्तोमेन पद्मसमत्यविदमाधेन सकलेन रक्षा ॐ मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमलेहाय सर्वालय महादेवाय नमः मृत्युञ्जयेश्वरेश्वराय नमो नमः रक्षाङ्कारयामि आचार्यः कुलस्यादि रक्षदोषं सज्जता दीर्घायां भवदिकारिकृत्वा दूरजे गुरुवन्दं दूरवदं योहास्मान् दूरगङ्गो वयं दूर्वामः दूर्वामयामि